मजीद वीडियोस के लिए हमारे चैनल हाउस ऑफ इस्लाम को सब्सक्राइब करना न भूलिए। शुक्रिया। अजीजानो वली दौसम स्ता द कली, स्ता द वतन, स्ता द कौम, स्ता अजीज, स्ता तरबूर हुमा कुरान वाले दे नजस पक्षो और चा सरा च दौलत ते और पैसी भी आ मुआज़्ज़ज़ शो। नु मुआज़्ज़ज़ आगा सोक दे ची चा कुरान वाले दे और कना मुआज़्ज़ज़ आगा सोक दे ची चा सर पैसे और दौलत गटले दे। तासु पे ईमान हो हाँ कया वादरा सरा कवई उस पदे टिकी दे टोले तवम दा पिंजवाड़ा नास्ती पदे टिकी और उसी के नाम तासु सड़ी बिला मुकाबला पास उसी के नाम पदे लाउड स्पीकर में ऐलान की खुदा हुआई चिदा दुई तमुंग स्पक जका गुरु चिदुई कुरान वेले दुई तमुंग स्पक जका गुरु चिदुई हदीस वेली दी दुई तमुंग स्पक जका गुरु चिदुई फिका द इमाम अबू हनीफा वेले दा जका मुंग तस्पक कारी नु दुई बकेनाम आइंदा पे न जनाजे कवई न पे मुड़ी खखवई न पे निकाउना तड़ई या बद दिली न पंडतान रावलई या बद अंबरसर न सिकान रावलई पमुंग बे न के देखो गोरा सवख की च मुर्दार अतिकशे जामन औरुणा और कौम कबीला दर नटोल बेजार अशी नागा वक्त के खमाता आवाजों के चाला दासखाती का उस पाका का तखो तो उजरा के चिकम खानान नास्ती या अब्दुर्रहमान खान नास्ती अगर तखुआ च राशिद अमड़े उलम बोले रहमानुल्लाह खान तवा वाराशिद अमड़े लगुलम बवा दे वोट दर करे ताला दे मड़ीला पैमान वे दर तबे उलम बई ना टोल हुई स्तासु प्लारान ची मर्शी दा कैंडिडेटान बे उलम बई दास्ता द मुल्क चिकम वजीरान पाती शिवी दी दा बे उलम बई ना मुर्दार अतिका खुदला जपा का कर जन्नसरे शुमा चिस्ता पागा वक्त के पकार राजम चिसा वक्त के दर नटोल बेजार कखपल जोई तयवम वाला निज दे नाराजी ब्याची जनाजा देखिए एकदम न अल्लाहुम्मा मग़फ़िर हो वरहम हो वला तुअज़्ज़िब हो वजअल क़ब्रहु रौज़तुम मिन रियाज़िल जन्ना खुदा कब्र द जन्नत द बागचो न यो बागचा जोड़ा के दा अल्फाज दे प कब्र ज़वमा और कदा अल्फाज दे प कब्र दगा वाई खबर को न लोग पदे ग्रेवान के सोच हो कई लक फिक्र हो कई ब्या तासुराशई ची मुला खर्च हुए दे मुलियानम खर्च जदे 400 मां सरा पहज की मरगिरी ज बीमार मदीना मुनव्वरा के नु लारे के न शुमरातले 50 रुपए मोटरों को ना दे 400 खानान मात हुई छे पैसे दर सर डेरी दी मालमा सरा हो पैसे स्तासो पैसे दी नो वेल जमन से भी माल खुस्तासो निकाउना में तड़ली स्तासो जनाजे में कड़ी स्तासो मड़ी में लंबोली दगा पैसे गिरा सरा नोर खो न माला द रूस नाराजी न द अमरीकी नाराजी न द चीन नाराजी न द अमरीका तासो ख्याल रखे मा सरा खुस्तासो द मड़ो जंदो पैसे तासो पदे सवाबे की ओ मुला खोले शी क्या खर्च छे कम यो खर्चते दी ओ या कुरान उखरी या रा पासम कुरान दर तखरी खर्च ख्वागा सोक दी चिचा जरगुना जीरो बस मकादा खर्च ख्वागा सोक दी चे चा पे इस्लामाबाद के प्लाटूना दी खर्च ख्वागा सोक दी चे चा पे डिफेंस कॉलोनी यूनिवर्सिटी के बंगली दी
خرڅ خو هغه څوک دي چې څوک د 12 لاک په پیجارو کې ګرځي. مونږ خرڅ مونږ په تاسو خرڅ یو. ستاسو د مړو ژوندو خیراتونو دغه مردارو کې اخته یو، په دې خرڅ یو، نور خو خرڅ نه یو. الحمدلله. بیا د جمعیت العلماء اسلام ایمان موکتو چې په بازار کې منډۍ د منبرانو لګېدلې وه، د پنجاب د غویانو په شان خرڅېده او د جمعیت منبران په سړکو ګرځېده او څوک نږدې نه شو ورتلی. چې عالمان یې نه خرڅېږي او چې علما نه، تاسو به ووایئ چې مفتی محمود خرڅ شوی، دا به ووایئ چې فضل الرحمن خرڅ دی، دا به ووایئ چې بجلیګر مولا خرڅ دی. که زما تصدیق د خپل ثوابه د وزیرانو نه وکړي، دلته 3 وزیران ستاسو زمونږ په پېښور کې پاتې شوي دي. یو خان عبدالرازق خان دا سپوږمۍ غوندې ښایسته چې دی، یو مستان خان، یو پکې لا بل مو. قرآن ولا ورکئ چې تاسو د بوټو صاحب په وخت کې یا د ضیا په وخت کې یا اوس د آفتاب شرپاو په وخت کې تاسو بجلیګر مولا د چا وزیر په دفتر کې لیدلی دی، یا بجلیګر مولا چا وزیر ته د کار ویلی دی. بجلیګر مولا تجارت کوي، روټۍ ګټي، توکړی برید ګرځي، د چا دغه ښځې پروام نه لري. تاسو خیال راغی دا خانان او نوابان او دا اربابان قسم په خدای چې زه پې پوزه نه پاکو. پوزه تاسو غلام قوم یې او غلام ذهنیت هم دی. په 240 کاله کې تاسو تصور د ازادۍ ونه کو، همغسې غلامان یې. خان او معتبر او نواب ته ټینګېدی نه شي. ما بیړي غرکشي ستا مړي سره 10 میله مزل وکم او دعا داسې کوم، یا الله یا الله ته واړه جنت ورکړي. ملا ته هم زم خوله دی د مرګ په ناره ټپه شه، ته واړه جنت دی چې دې ځن طلاق له ورکړه نو مونږ به کم خوازو. کل بل خو اته جنت دی، نو اته جنت دی دل ورکه، اوس مونږ به کم خوازو. نو مونږ خدا کو یا الله. او دا معتبر چې ستا اجرې ته ستا د مړي دوا ته راشي نو څه چل کوي؟ داسې کوي که نه کوي؟ نو پوس پرې کړو تاسو په 40 کاله کې دا قوم ونه پېژنه، په 40 کاله کې مونه پېژنه. واورئ خبره د نیشنل پارټۍ ده. ما سره به نیشنل والا خبرې کوي، نیشنل والا پیپل او مسلم لیگ وغیرہ چې دي هغه ټیک دي په خپل ځای، هر څه چې دي. خبره د نیشنل او زما ده چې تا هغه وخت کې زه تا ته سړی ښکارېدم چې زما د استاذ الاستاذ نه ستا باچا خان تلو په دیوبند کې به سیاست زده کولو. باچا خان سیاست د چا نه زده کړی؟ د شیخ الهند نه. دا د اورېدو خبرې نه دي. په دلی کې د شیخ الهند سیمینار په سن 84 کې زم دلی ته تللی وم، باچا خانمو ولی خانمو، نو مقالې اورولې کېدې. نو ما نه مخکې د باچا خان مقاله وه. باچا خان مقاله واوروله چې د شیخ الهند مونږه 3 سپایانو په صوبه سرحد کې 3 سپایان، یو د ترمزو حاجي صاحبو، یو د سخاکوټ میا وزیرګل صاحبو، او یو باچا خانو وی چې زه وم. مونږ به د شیخ الهند په هدایاتو باندې په صوبه سرحد کې د پیرنګي خلاف کار کول. نو د باچا خان استاد څوک شو؟ او ملاو کنو
نستا خو بنیاد د مولا نه لګېدلی ته څنګه وایې چې دا مولا پکې لا چا کړې داسې د جامو نه بار شي خدای دې خوار که په خبره نه پوهېږي سوډا واټر بوتلې خو چې سر مې در نه لرې کو ټوټ چې لاندې ګورې پکې هېڅ نشته په خبره سوچ کوه خوند پې وهه मजीद वीडियोस के लिए हमारे चैनल हाउस ऑफ इस्लाम को सब्सक्राइब करना न भूलिए। शुक्रिया।